सब मेंबर पहिरीं चूंडिजी आया आहिनि ऐं पाणी जो बिल मोहतरम उबैदुल्ला वाजिद साहब जे दौर में जंहिं पाण खे बग़ैर चूंडियनि जे पाण खे सोसाइटी जे करता धरता सम्झी पाणी जा बिल मर्ज़ी सां हेठि मथे करे छॾिया। मिसाल तौरु सी टाइप वारा खे 300 रुपया ॾींदा हुआ, बी टाइप वारा 600 ॾींदा हुआ, ए टाइप वारा 1000 ॾींदा हुआ। पोइ 1000 जे बजाए हिकदमि सभिनी जो बिल 800 रुपया मुक़ररु कयो वियो। ग़रीब 300 वारो बि 800 में अचे ऐं 1000 वारो लही हेठि 800 में 1000 में 800 में अचे। बहरहाल इहे जेके बि थिया उहे तव्हांखे बख़ूबी ख़बर आहे, उनजी वज़ाहत करणु बार बार मुनासिबु नथो सम्झां। उन खां अलावा मूंखे तइजुब थींदो आहे जेकर मूं पाणी जो बिल जा जेकर 800 न पियारिया आहिनि, उन डेट खां पोइ 50 रुपया जुर्मानो लॻी थो वञे। बाबा तव्हांजो जुर्मानो आहे टू डेट ते कोन पियारिया अथई। पर जॾहिं असांखे पाणी हिकु ॾींहं जे बजाए जेकर 8 ॾींहं खां पोइ मिले, उन ते पाण ते जुर्मानो छो नथो रखियो वञे? भई असांखां जहिड़ा 50 था वठिजनि, उन्हनि खे घटि में घटि एतिरो थियणु खपे बाबा हाणे तव्हांखे मां हे महीनो पाणी कोन ॾिनो आहे, बंदी वाह जी पाणी कोन्हे, हे महीनो तव्हांखे माफ़ु करण जो त नालो ई कोन्हे को, पर इहे डबल थींदा। अॻ में प्लाट जिन माण्हू वरिता आहिनि या असुल मुलाज़िम पंहिंजो घर ठाराइनि था, उन्हनि खां थोक ते पैसा वसूल करे वञनि था। मूंखे यादि आहे त हिकु दफ़ो मरहूम मंसूर बबर जेको ए टाइप में पंहिंजो 300 गज ते घर ठाराए वेठो हो, उहो प्लाट मोहतरम अब्दुर्रहमान मेमन साहिब खां उन ख़रीद कयो। उनजे प्लाट में ॿिया बि घर ठहियल हुआ। जॾहिं फाइल खणी ॾेखारियमि त साईं 15 साल अॻे हिन जी घर जे ठहियल पाणी जो बिल जमा थियल आहे। उन वक़्तु पाणी जो कनेक्शन सिर्फ़ु 300 हुयो, हाणे कनेक्शन थी 20,000 थियो आहे। हाणे महिरबानी करे जेको रंधड़ आहे उनखे त इन कटी बि वई आहे, इनखे कनेक्शन पैसा पियल आहिनि, 20,000 घर जे बदिरां छो था वरिता वञनि? हिकदमि साईं चयो इहे 300 रुपया जंहिं विकियो अब्दुर्रहमान उन पियारिया हूंदा, तव्हांखे हाणे 20,000 पियारणा पवंदा, पियारींदव त लाइन मिलंदी कान्हे। इहे सिलसिला इहो हिकु त मुंहिंजे मिसाल आहे। अक्सर करे इहो सिलसिलो थियो बाबा इहे 300 बराबरि हुया, हाणे असांखे कनेक्शन कटियो आहे, तव्हां पेमेंट कई आहे, हाणे कनेक्शन जेकॾहिं कटियो वियो आहे 2000 ते, पर हाणे कनेक्शन ॾिनो वेंदो त 20,000 रुपया ॾियणा पवंदा। बहरहाल इहे उन्हनि जूं पॉलिसियूं हुयूं। असां उन ते नज़र साईं लाइ तव्हांखे गुज़ारिश कंदासीं त महिरबानी करे जेके बि इहे शयूं आहिनि उनखे गौर वीचार करे असां जेके रहंदड़ आहियूं उन्हनि सां थोरो ताउन कयो वञे। मां नथो सम्झां तव्हां ते मां इहो बार चवां त अॻियां जेके थी विया आहिनि उहे मोटाए ॾियो। मोटाइण जी ॻाल्हि न आहे, असुली आईंदे जे लाइ। मिसाल हिकिड़ी मूंखे यादि आहे, जॾहिं हिकिड़ो चेयरमैन साहिबु हो, माण्हू जो नालो नथो वठां, तो नाले वठण सां वरी थोरी शांति थी वेंदी, वरी सुठी पवंदा माण्हुनि खे। उन चयो साईं मां चूंडियल चेयरमैन हुअण जे बावजूदि मुंहिंजी भर में हिकु उहो मेंबर वेठो जो चूंडियल न हो। मां स्टाफ खां घुरां मूंखे फाइल ॾियो त मूंखे न ॾियनि ऐं हुनखे यकदमि फाइल ॾेई छॾनि। माना त मुंहिंजी एतिरी बि हैसियत न आहे। उन वीचारे ॾे प्रोफेसर नालो मां नथो वठां, उन वीचारे इस्तीफ़ा ॾिनो। एतिरे क़दुरु जो मूंखे ईअं चयो साईं मस्जिद में वेठा हुआसीं ऐं बरसाति पई पवे। उन चयो साईं हक़ीक़त इहा अथव, हिकु दफ़ो राति जो इशा नमाज़ खां पोइ 9:30 बजे स्टाफ जो माण्हू नालो मां नथो वठां, उहो खणी आयो चेक 4.5 लख रुपया चेक ते सही कर। अरे बाबा मां ॾिसां त सही हुन में चेक में कंहिंजे लाइ बिल आहे, केतिरा ख़र्च था थियनि, न सही सही कर। यानी हुन स्टाफ जे माण्हू पॉसिबिली हुन खां 4.5 लख सही कराए। मुंहिंजे चवण जो मक़सदु आहे इहे अॻियूं कारगुज़ारियूं हुयूं, उहे कारगुज़ारियूं नज़र में रखी करे तव्हांखे असांजी गुज़ारिश हूंदी तव्हां एतिरो कयो। मां ईअं बि चवां थो जेकॾहिं ख़ुदा न ख़ास्ता तव्हांखे फिनेंशियली पैसे जी ज़रूरत आहे, तव्हां असांजे ॿार रखो, नेक कम में हथु विझो, असां तव्हांखे पैसा करे ॾियण चाहियूं। ईअं कोन्हे को असीं चऊं था तव्हां सोसाइटी में कुझु कोन्हे को, तव्हां पहिरीं जवाबु इहो ई ॾींदो सोसाइटी में कंगलियूं आहियूं, सभु खाई विया आहियूं, बैलेंस कुझु कोन्हे। असां उन ते गौर नथा कयूं, उहो कोन था पुछूं। असां चऊं था फलाही कम लाइ तव्हां कुझु बि कयो। मूंखे यादि आहे महमूद मुगल वीचारो उहो कोई प्रोफेसर साहिबु हो, उन वीचारे ॾे झंग वधाइण गटर ठाहिण लाइ कोशिशि पई कई। उहे पाणी उन जे बिल में उनजा कुझु अमाउंट 300 वधाया विया, उहे 300 वधी 500 ते पहुची विया। उहो झंग जो बंदि थी वियो। इहे वीचारो हाणे वर खयो ऐं असांजो घटि न रक़म पियो कराए। हाणे मूंखे पक आहे
उमेद आहे न आहे पर उमेद आहे तव्हांजे कमु करण लाइ नौजवान तव्हां वटि जेको मूं जहिड़ो नौजवान आहे सो यार मोहम्मद आहे इहे कमु घणे भाङे इन खे ॾिना वेंदा असां अक्सर करे प्रोफेसर साहिबु कोशिशि इहा ई कंदा आहियूं जेको स्टाफ आहे या इमदाद साहिबु आहे करीम साहिबु आहे यार मोहम्मद इन्हनि खां कमु वठूं प्रोफेसर साहिबु चवंदा कि असां रुॻो आदर करियूं कमु सभु उहे कनि पर मां चवंदुसि तव्हां महिरबानी करे ईअं सम्झो तव्हां सभु हिकु आहियो हिकिड़ा मेंबर आहियो 6 ॼणा हिकिड़े में पार्टी में आहियो 3 ॿिए में आहियो उहे पार्टियूं ख़तमु वर्क दौरान बि साईं इमदाद वेठो आहे मां रूबरू चयोमांसि ख़ुदा करे तव्हां ईंदव मुंहिंजी पेशन कोई आहे अधु हुन मां ईंदा अधु हुन मां ईंदा पर महिरबानी करे इहे न सम्झो हू पार्टी ऐं महिरबानी करे गॾिजी कमु कजो जीअं सोसाइटी खे असांखे तरक़ी मिली सघे असांजे मेंबर चूंडियल जो सिर वञाइण जो कोशिशि थो करे सोसाइटी जी जेका हिकु प्रॉपर्टी आहे इनखे कॾहिं बि कन्वर्ट करे स्कूल कॉलेज कोन था ठाहे सघनि तव्हां भुलिजी पिया आहियो तव्हां क्लब जूं था ॻाल्हियूं कयो ख़ुदा कंदो थी सुभाणे कॉलेज बि ठाहे छॾींदा इम्यूनिटी जे प्लाट विकिणी 2-3 करोड़ कमाए वठंदा उहा अलॻि शइ आहे पर मां पंहिंजे हिन सोसाइटी में ऐं हिन यूनिवर्सिटी जे अंदरि मां जीअं थो चवां त साईं जेकॾहिं हीउ नज़ीर साहिबु वारा यादि हूंदो हिननि खे अञा प्राइमरी में पढ़ंदा असां हिते नौकिरी में आहियूं असांखे सभु हिते जूं ख़बरूं आहिनि इहे जेके हिते हवाल कब आहिनि त ज़मीनुनि खे ऐं गेटनि खे ऐं करोड़ रुपया कंदासीं इहे कम आहिनि जेके हींअर दर्जात वारा हे अहिड़ा जेके चङा मुड़ुस शेर जेके अचनि पिया न चेयरमैन ऐं डिस्ट्रिक्ट काउंसिल जा मेंबर इन्हनि खे रस ॾियो इहे तव्हांखे करोड़ जमा करे ॾींदा उहे कमाए ॾींदा असांखे असांजो मुलाज़िम हुननि जी जेका असांजो कमु आहे हिन खे संभालनि हिन खे पढ़ंदा हिन खे इस्तेमालु करणु हाणे टाइम घणो थी वियो आहे उन करे मां वधीक टाइम नथो वठां मां